तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ कैसे हो आप सब? आशा करत हूँ कि बढ़िया होहू और बढ़िया रहिहू। और अभी जो है गर्मी स्टार्ट हो गले हे, ठंडा ठंडा भी खत्म हो गए, काफ़ी ठंडा के माहौल से गुजरे हन। तो अभी गर्मी के एहसास बड़ा शुरू हो चुके हे। तो हमन के दुकान खुल चुके हे अउ हमन हा कहीं कुछ करत भी हन। तो अभी का करत हे टूरा मन ला, तेला देखावत हूँ, बने रहो हमर ब्लॉग में। अभी देख सकत हो, सब्जी आए हवय और जाली बनत हवय और आज बनही बाबा मछली और सबके सब लगे हवय तुनई उनई में। देख सकत हो, जे जगह चिरहा सब्जी बनात हे, ये हमर मैसी वो बनाए लागत हे। तो आज मछली खाना है और हमर मैनेजर साहब ये जगह बैठे हैं। कैसे मैनेजर साहब, धंधा पानी कैसे आज? आज तो लूज है भाई। तो ग्राहक नहीं आते। कतका कन बादाम खाथे, लेकिन चेहरा में ब्राइट नहीं आत टूरा के, कुछ उपाय बतावा। हमारे कमेंट करा। फुल सुबह सुबह बादाम खाई, लेकिन देख ना चेहरा कुछ नहीं आते। और दुकान में हमन अभी अंडा उंडा उबाल चुके हैं, लेकिन अभी एको ठी नहीं बिके। धंधा आज मंदा है दोस्तों। आज हमन खाबो मछली, धरे जाही ओमन हा, और हमन रहिबो दुकान में। का है, गर्मी लग गया ना, तो जगह बैठे के अलग मजा है। अब अभी कुछ खबर वबर भी नहीं मिलत है, तो अपन जात भी नहीं है, बहुत दिन हो गए। और वो गाड़ी है, 3-4 दिन हो गए बिगड़े हैं, वो अभी तक बने नहीं है। तो आज मछली पार्टी करबो हमन हा। तो संगवारी हो, ब्लॉग में देखत रहा, और नया होहू तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दहू। और आप मन के मया दुलार के भारी जरूरत है। तो मैं भी जावत हूँ जे जगह मछली पकड़त हे ते जल देखे बर। और अभी हमर दुकान में गजेंद्र भाई हवय, तो देखथन अभी कतका कन मछली पकड़ ले हे, और पकड़े होही तो 2-4 ठी लाख तल के खाबो। तो चलथन अभी। ये तालाब में मछली बोराए हे, पूरा गांव वाला मन बोरे हे। तो वो तरफ एक और तालाब है, वहाँ जो है पानी सूख गए है, तो एक जगह तीर में जो है पानी इकट्ठा है, तो ओमा मछली हवय। तो अभी चलथन और देख सकत हव वो तरफ दोस्त मन हवय, सबके सब वो दे जूम करके दिखाता था। हमर तालाब पूरा पानी भराए। अभी पहुँच गए हमन हा मछली पकड़त हो जगह में, अउ बैठे दू चार झन। तो अभी देख सकत हो जाली वाली लगे हो, सबके सब मछली पकड़त हे। हमर गोविंद, ए गोविंद, छोटू, सब मछली धरत हे, जाली भी लगे हे। और ये बांधा मछली बोराए बताए हो, अभी उतना मछली धरत हे तो जाथन तीर में थोड़ा। भयंकर मछली हे एमा। धूप लगत हे तो मैं जात हूँ, मन मछली वछली पकड़त अभी, पकड़ ली तब आही। तो जात हन अपन दुकान में यार, काबर ओहू कहीं खाना वाना खाए जाही तो टाइम हो गए। उनके 3-4 दिन ला गाड़ी खराब रहिस तो बनाए ला जो है गाड़ी आ गए है रायपुर ला मैकेनिक मन। तब गजेंद्र भाई जात एहू जा देख के अबे, तब तक मैं बैठता हूँ। मछली पकड़ के आ गए हे और हमर मसाला भी तैयार होवत हे, कढ़ाई लग गए तले बर। तो हमर गजेंद्र भाई है ओला फ्राई करही शायद लागत हे। और हमन के मछली देख सकत हो, छोटे छोटे मछली पाए हन अभी, छोटे छोटे मछली हे। और प्याज कट गए, टमाटर कट गए, मिर्ची कट गए और धनिया है और तेल पूरा, सब पूरा बाकायदा। देख सकत। तो अभी जो है हमन के मछली फ्राई होने वाला है, त वीडियो ल स्किप मत करहा संगवारी हो, देखत रहिहा। अभी अपन तेल जो है देख सकत हो गरम होवत हे। काली यार हमर गैस के देह खराब हो गे, जिससे ला कल नवा बनवा के लाए हन। और भैया मन के जो है गाड़ी बन के वो चल दिस, त 3-4 दिन बाद बनिस हे। त अभी हमन के तेल गरम होवत हे, त एमा मछली ल डालना है। ये अपन फ्राई करथन अपन मछली ला। 4:30। हमारे नेता कैसा हो? चालू है। अपन के अभी जो मसाला है वो बिल्कुल फ्राई होवत हे, देख सकत हो, स्पेशल एला फ्राई करत हन। और एला अच्छा से पकात हन हमन ह, ओकर बाद एमा फिर ये वाला मछली ल डालबो। और एक झऊ मछली बेचे आगे हो दे, सामने में देख सकत हो। का मछली रखे भैया? रोहू। ये हा फेंका गड़बड़ा जी भैया, एला मेहनत करके धर के लाए हमन। हाँ, संगवारी हो, अभी देख सकत हो हमर मछली ह बनत हे और कुछ देर में बन भी जही, तैयार हो जही ये ह। तो हमर मछली कैसे बनथे और कुछ मिलाना विलाना होही तो आप मन कमेंट बॉक्स में बताओ भाई। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला यहीं खत्म करथन, काबर कि सारा चीज खत्म हो चुके हे। त आप मन के मया दुलार के भारी आवश्यकता हे। त नया हो मोर चैनल म त लाइक सब्सक्राइब जरूर कर दहू। त संगवारी हो, जय जोहार, गुड नाइट, शुभ रात्रि, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़।